भियाओ, हमारे चैनलेन लाइक, शेयर आणि सब्सक्राइबर करो। जय सेवालाल। मार दोस्त गंदाडी ते आये, चाल जामा। काय आकाश, ठीक छी? हा, ठीक छु। काय शे कपडा नवीन, चष्मा घाले नीटरूजी। अरे कतराक तांड तमार नाई भिकारी नाई तांडेम फरू मन। अरे वो माकी मारे वाला मल्यान नाम्या कतस रे? कोई खरावस परावस करन बेटे म्हणू टपरी पर आशा करते। अरे ये तांडेम वकडी धुंडन खावाळ कतो मल्या आणि नाम्या छ। आणि वने दोई मा तम पण छो। ए, तू साहेब हुजो तार घर, ये तो हमाकन चाली नी दोसो। गोट्या, ई कोण छ रे मिटका सो? भुगल खेचन। ए, जाय सोड, आपणो नवीन दोस्त छ। अरे घणोच पर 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 कररोस। जाय सोड, आपणो नवीन दोस्त छ। हा, बरं, ठीक छ। काय केरो तू वंता? काय छे रे, वो नाटाई नी जना अभ्यास केरो छु। सॉरी भिया, म रिशाम तोन काय पण बोल पाडो। अरे आजी तू नानक्या छी, इंदा मारी कुकडी पिल्ला छी तू। समजन ले रे आवाज। बजे वाते पर मस्त चा पियन जावा, चाल। चलो, चलो। अरे भिया, गंधारे को कॉफी पी रखा आज परा कनी। ए, तोन चा पियेर पी नाई तो निकळ। ए, अरे रे। अरे, नहीं, बात नहीं। हेलो। अरे, ई तो खुर्ची तो घाणच छ। भिया, भिया, का पुसून देऊ छो? ए झुमकावाळी, ए झुमकावाळी मुंडेती बोले जरा, ए झुमकावाळी मुंडेती बोले जरा। अरे एसी छ काय लगाड करा? कोण करून हेरी रे बा। अरे चा मा बेसीरो दूध छे, तू एसी लगाड करीची काय? ए रम्या, तार घरेती एसी लान देना करो ना। अरे एसी छे, दारू देशी। ए भिया, तीन कट धरा। हा, भिया बेसो तोपर्यंत। ए विल्या, विल्या। आओ भिया। अरे ओ साहेबन तीन कट चार्जर चल, आ लवकर। कप लेन आयो भिया, थांब। ठीक है भिया। हा, मी बघतोस। अरे वो तोंचा छे? ये काय ना रोज? हा, उचके। काय मस्त चा र। अरे, ई काई चा छ काई? अरे, ई तो घोडीर मुत्तेर नवना लागरोस। असो चा पियो छो तम? अरे, काय बरं? चा तर असोच नी। अरे, चा पेक्षा पाणी पियो जो परवडच। टपरी बिपरी शेज वगैरे छोडा घेऊ। अरे, असो चा बनावस काई? आता तो निकमेर छे नी, घणो मोठो, घणो मस्त चा बनायचं। बनावतोच नी, हा? त्यात बनायची काई? चा छ काई पाणीच? ई पितो कोनी का आता बोलो, तू काय रोज? सोड रे मला, या टपरी अरे, ले जाऊ दे, ले जाऊ दे। अरे, चाल, चाल। ए, ए, तर आपण काय बे, मन बोले यार, भिकारी। चाळो दे चला, आणि तुम्हाला अवगत काढायचं का बे? इकडे ते। छोड। तो छोड रे, छोड, छोड। ए, आता कधी, ए, अरे काय, छोड रे, छोड, चाल। इकडे ते। कोण मारावं, तो मारावं, बेटा। डिगर्या करून बचगो। बर जाय सोड, तू लढाई कशेन मारो? अरे, मार किशा मा हेते कोनी पिसा। आज मन फुकट चा पियेरी ती। वोन पिसा न देणु करतानी म लढाई किदो। याओ, हमारी वीडियो आवडे वेणु काई तमेन? आवडे वेणु? नक्कीच आवडे वेणु उन्यान। आवडे वेणु तो म तमेन क्याटली भरन चा देऊं छू। याओ, क्याटली भरन चा तो मळरीच, पण सबस्क्राइबर पण करणु लागच। शेअर पण करणु लागच। अरे, लाईक करेन काई टाइम लागेवाळो छ, लाईक पण करो।